मैं थाने सूरज भगवान गी कहाणी कूं, अर आ थे दीतवार गो बरत राखो, जणा आ कथा थे रोज जरूर सुण्या करो। दीतवार गी आ सूरज भगवान गी कहाणी है। दीतवार का बरत तो राखो ही हो, कुंवारी ब्याही प्रेम से राखो, जकी आ कहाणी सुण लिया करो। तो एक ब्राह्मण हो, बिंगे दो लड़की, दो लड़की तो बा बिंगे बामणी तो गुजरली, अर बामण जाण्यो आने कुण पाळसी, जे वे तो एडो कर ले, तो माँ जी, मौसिया जी थाने पाळ लेसी। बण आपगो ब्याह करा लियो। ब्याह करा लियो ने बा मौसी आगी, मौसी आगी तो बाने काम धंधो के करणो के भगवान के घरूं चार परूंसा आजे, अर चारूं एक एक करके खा लिया आपगा। अर सूरज भगवान की कहाणी सुण लिया। तो वे खा गे, पड़ोसण बोली, भाई, थे के करो, के खाओ, के पियो, ना थारे कोई धुआं निकले, ना आग जगती देखां। अर थे इयां ही नहाया, धोया, खाया, पिया बैठे रहो, थे खाओ के हो? के भाई, म्हाने तो भगवान के घरूं आवे चार परूंसा, म्हे तो एक एक खा लिया, आराम हूं बैठा रहां, और म्हाने के करणो है, रोटी चाहिए खाण ने, बे म्हारा आ जे म्हे खा लिया के। के तो थे इयां करो के छोरियां होगी मोटी मोटी, चोखी भली होगी, आने काढ द्यो, तो चार परूंसा दो थे खा लियो, दो भेळा होवो करे, थारे बोळो धन हो जे के। तो आने थे घरे क्यां में राख राखे? ले भाई, बा तो सो गई, आटी पाटी ले गए। पंडित तो आयो, पंडित आयो तो बामणी तो आपके सुती पड़ी। पंडित आयो, पंडिताणी, तू क्यों सुती मेरे घर की राणी, आज के हो गयो? पलिंडे पाणी, चूल्हे आग न पलिंडे पाणी। जद आपके कह के जद मैं उठूं, आ छोरियां छोड़ गया। के गूंगी, माँ आंगी मरगी, मौसी मैं ले आयो तो के हो गयो? अब आंगो कुण है? आपां ही आंगा, आपां ही छोड़िया स्यां, आंगो धणी कुण है बापड़ियां, कठे छोड़ गया वाने? आंगे कोई पीर न सासरो छोड़ूं कठे, ब्याड़ी हुए तो सासरे छोड़िया हूँ। के मन्ने ठा कोनी, मैं तो खड़ी हूँ ही कोनी। अर इन्ने छोड़ गया वे नी दोन्यां ने, जद मैं तो खड़ी हूँ के। हट चट पड़गी, बाल हट तिरिया हट एक हुआ जो मन तो पूरो हट पकड़ लियो। जण बामण बोल्यो, चालो बेटा भाई थाने ले चालूं। अर भाई आ कोनी पार पड़न दिया के। के चाल बाप छोड़िया, कठी छोड़ गया, आसी बठे ही बा छोरियां समझ गई, चाल पड़ी, चाल पड़ी न आपगे बियाबान आ गयो न के ल्यो बेटा थे बोरिया खा लियो, अर मैं इन्ने बिन्ने घूम गया हूँ, फेर आऊँ के। तो वे छोरियां तो बोरिया खाण लागी, अर बाप तो देख नारो और आ गयो घरे, आ गयो घरे, दिन छिप गयो। अब बोरिया खाती खाती देख्यो, ले बाप तो जी कोनी आयो, गयो कठे, अब आपां कठे जीस्यां, किन्ने जावांगा, अब घर न कोई गाम, अब के करां। तो वे रोवे, रोवे तो सूरज भगवान तो आयो, बूढ़ो सो बण गे। के छोरियो, थे रो क्यां में हो? के महाराज के रोवां, म्हारे तो बाप आयो, के म्हाने बोरिया खुआण ने ल्यायो, के चालो थाने बोरिया खुआ के ल्याऊं, मैं तो बोरिया खाण लागी, म्हारो बाप कठे किन्ने उठ्यो, लाध्यो कोनी, मैं म्हारे बाप खातर रोवां। म्हाने घरे कोई छोड़ आवे तो घणी आछो। के बेटा ना थारे घर, ना थारो बाप आवे, थाने मौसी कढ़ा दी, अर थारो बाप अब थाने लेण कोनी आवे। के तो महाराज म्हे कठ जीस्यां, रात ने म्हाने डर लागे। के अठे मेंतरनी नदी है के, बी नदी पर थे उड़ जाओ, बठे गौ माता आवेगी, बी गौ माता को पूंछ पकड़ लियो थे, बा गौ माता थाने पार लंघा देगी। आगे एक महाराज की झूंपड़ी है के, थे बी झूंपड़ी में जाके बैठ जाइयो। अर आडो लियो जड़, जद महाराज आवे नी, जद थे आडो ना खोलियो। वो कहे नी, मेरी झूंपड़ी में कुण है भाई, आडो खोलो। के पिताजी, हां तो म्हे छोरियां, पण जे सत को रहे म्हारो बाप बण गे तो म्हे आडो खोलां, अर म्हे सत की हां, सत को रहे तो नी, म्हे आडो खोलां कोनी। के बेटा, मैं तो थारो सत बठूं ही देख लियो, वो इयां कहसी थाने। के ठीक है। तो के बा तो चाल पड़ी, चाल पड़ी, नदी पर गई बापड़ी, गई न गौ माता तो आगी, आगी न दोन्यां पूंछ पकड़ लियो, गौ माता पार लंघा दी। आगे बाबे की झूंपड़ी, बाबो जी तो आपकी भीख मांगण गयोड़ो, अर बा झूंपड़ी पड़ी सुन्नी, बे तो जागे बैठ गई, बैठ गई, बा तो आडो जड़ लियो, आडो जड़ के बैठ गई। तो महाराज कहे कोई ठंडो टुकड़ो गेरे, कोई छा घाले, कोई को घाले नी, की मिले ही कोनी सदा। आज तो केड़ा के बात है, तो कोई भागी जी झूंपड़ी में आयोड़ो दिसे जको कहे मने बहुत ही चीज मिल गई, तो आछो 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 माल घालियो, बिन तो झोलो भर लियो तकड़ो। आयो महाराज तो आयो जना कहे भाई मेरी झूंपड़ी में कुण बड़ गयो, मेरी झूंपड़ी को आडो खोलो। के बाबा जी, म्हे कन्या हां दो, अर म्हे बैठिया थारी झोंपड़ी में, सत का होगे, म्हारो बाप बण गेरो, तो म्हे आडो खोलां, नी म्हे आडो कोनी खोलां। के बेटा, मैं थारो सत शक्ति जद ही देख ली के थे आडो जड़ के बैठी हो दोनों बहना, अर थे इयां करो, आडो खोल दियो, मैं सत गो ही हूँ और सत गो ही रेस्यूं, थाने बेटी बणा के पालस्यूं मैं। अर थे आडो खोल दियो। बां खोल दियो, खोल दियो तो आपकी बाने किन्या ने दोन्यां जिमा दी महाराज तो, अर आप जीम लियो, अर बे छोरियां तो आपकी सफाई करण लागी, अर पिताजी, पिताजी करे, अर बो कहे, बेटा, बेटा, चलो भाई। बे काम करे, बापड़ी बैठी रहे, बाबो जी तो मांग ल्यावे अर बाने घाल दे, अर घणो ही मिले बां खातर। तो बांगी सूरज भगवान की कहानी सुनेड़ी, पहला बाप कहतो बेटियां करा देती सुनेड़ी, तो सूरज भगवान की दया हूं बाने अच्छो मिलण लाग गयो। तो बे तो जवान तो बापड़ी हुई, जवान होगी जना आपके बे राजा का लड़का शिकार खेलण जाए, बिंगी झूंपड़ी के आगे करी जाए, आगे करी आवे। बे आंता जांता बां छोरियां देख ले, ना बे छोरियां बतलावे बाने, ना बे छोरा बतलावे बाने। फिर एक दिन महाराज बोल्यो, बेटा टीपणो जलाओ, थारा कोई गण बर गए, कोई बर देखूं, भई थाने किसो घर मिलेगो, किसो बर मिलेगो, मैं देखूं के। के बाबा, ना तो म्हे ब्याह करावां, ना सगाई करावां, माँ म्हारी जामतियां ही मरगी, बाप म्हाने छोड़ गयो वन में। अब म्हारे को पीर को सासरो बाबा, म्हे तो थारो ही ले लियो आसरो, म्हारे तो कीं ना करो। के ना बेटा, हिंदू को धर्म है, मैं ब्याह करस्यूं थारो, ए थाने सासरे घालस्यूं के। बां जला दियो, छोटकी छोरी जला दियो, बां देख लियो, देख के कहे, बेटा अच्छा राजा का लड़का मिलेगा थाने, अच्छो घर मिलेगो, अच्छो थाने सुख शांति ठाट मिलेगो के। अर थे बेटा के थारो ब्याह करस्यूं के। तो राजा का लड़का तो जागे बण टीपणो देख्यो, बीं दिन ही सो गया मूंधी खाट मंचलो घाल गे। अर बाप आयो, आयो जणा के बेटा थे इयां क्यां सुत्या हो मूंधा मांचा घाल घाल गे? अर थारो ब्याह करस्यूं, सगाई करस्यूं, अच्छा राजा घर ढकोस्यूं, अर थाने अच्छी तरियां ठाट बाटूं ब्याह गे ल्यास्यूं। के ना, म्हे कोई ब्याह करावां न को सगाई। के के कारण है? तो सुत्या क्यां में हो? के म्हे ब्याह करावां तो भी महाराज की झूंपड़ी में दो छोरियां बां सा करावां और कीं सा करावां कोनी। के बेटा बो थे के देख्यो है, कठे के तो बठे ब्याह गे ल्यास्यूं, कठे बठे है कीं, कीं कोनी बी महाराज कन के, वो तो मांगे र खावे है बापड़ो। के ना, म्हे तो ब्यावां तो बाई छोरी ब्यावां, नी ब्यावां ही कोनी। के ले भाई जीस्यूं महाराज कने, और के करूं, जाऊंगा। तो राजा तो चाल्यो, थे खड़्या हो मैं जाऊं। वो गयो जना आपकी, आओ महाराज, राजा साहब आओ, आओ, बैठो भाई कुर्सी मूढ़ा ढाळां। के भाई महाराज के कुर्सी मूढ़ा ढाळे, मैं तो तेरी छोरियां को रिश्तो करण आयो हूं के। जको मेरा छोरा के तेरी छोरी ब्याह के लिए अच्छी। के हाँ भाई कर लियो के, अच्छा बार तिथ देख लियो, टीपणो देखूं मैं, अर आपां साओ कढ़ा दियां, ब्याह कर लियां, कोई बात नी, ब्याहणी तो है ही ले, हिंदू को धर्म है। तो बां तो ब्याह मांड दियो, ब्याह मांड दियो तो अच्छी तरियां बीन बणाया, राजा तो छोरां को शौक कर्यो, अर बिरद बिनाक सारो करके बणा के बीन धूम धड़ाके हूं जान ल्यायो सुणी। अर आगे महाराज तो सारो कीं प्रोग्राम कर्यो, अच्छी तरियां जान को स्वागत कर्यो, अर छोरियां ने फेरा दे दिया। फेरा दे दिया अर आपकी बीर कर्यो जण घणो ही धन दौलत दियो। ले गए अर बां छोरियां चढ़ाण लाग्यो। जद बे भी महाराज के गळ लागी के पिताजी, म्हे तो जावां, थारे में कीं ओड़ी बीत की लारियों हूं, जे और सोर हो गयो, तो मने इयां कुण बतासी के भई थारो बाबूजी रामशरण हो गयो। के बेटा, थाने निशानी देस्यूं, बा निशानी देख लियो, मेरी मोक्ष होएगी बीं दिन बा निशानी थाने आगा जी। के बेटा, फूल है कलमलाईजेगा, दही है ईं पर पाणी आ जेगो, जाळो फिर जी, अर दूध मेलूं ओ पाट जेगो, जद इयां जाण लियो म्हारो बाबूजी तो गयो के। फेर थे आ जाइयो। के चंगा भाई। उठ गई, जाके अच्छी तरियां आपके घरे सासू पधार ली, बीनणियां ने बैठा दी, दिन उग्यो, तो बांगे तो बाई लगन है, बोई हो बाप है। भई देखां आपां बाबा जी की निशानी तो भई कुकर है, कुकर नी, आपां आ तो गई के बापड़े बाबा जी में फोड़ा पड़सी। देखे तो फूल कलमलाएड़ा, अर दही पर पाणी आ रह्यो, दूध तो पाटणो ही हो, आठ पोर को दूध तो पाटे ही बापड़ो कदी। अल्ले भाई, वे तो रोणो जोड़ दियो दोनों छोरियां, के बेटा थे रो क्यामी हो? के म्हारो तो बाबूजी मर गयो। के बेटा आच्छी तरियां राजी खुशी छोड़ गया आपां तकड़ो, बाबूजी थारो तकड़ो है कोनी मरियो। के ना, मने बाबा जी निशानी दी, के फूल कलम लाईजी, दही पर पाणी आजी, दूध पाड़जी, ओ देखो म्हारे रथ में मेल्यो है, तो काम तीनूं निशानी पूरी होगी। अब के करां, म्हे तो जीस्यां। के बेटा इयां थे एकली के जीस्यो, म्हे थारे सागे चालस्यां, थारो बाबूजी हो, अर थारे सागे चालस्यां, थे रुको के। तो आपकी बात तो सारा सासू सुसरो दोनों छोरा तैयार हो गया, अर चढ़ गए, अर चाल पड़्या। चाल पड़्या तो बाबूजी तो माला फेरे अर बैठ्यो माचा पर राम राम करे, राम राम करे। तो छोरियां आपकी का तो रोंती गई, का देख गई, के पिताजी थे म्हारे सागे के करी के, जको म्हारे तो होश उड़ा दिया। के ना बेटा रो ना, मैं जीवतो बैठ्यो हूँ। कुण थाने समंद मिलाव करण ने सगी सगा ने बुलावा रे, अर कुण थाने पूठ मुड़ाई चंवरी धोकण ने बुलावा रे। जो मैं बेटा ओ तोत रच्यो, तो थे आगी, तो थारा सूण समण हो गया। थे थारी पूठ मुड़ाई आली बात होगी, बी चंवरी धोक ली, अर सगो सगी समंद मिलाव कर लियो। अब बेटा थे थारे घरे रसियो बसियो, अर बाबूजी तो थाने ब्याह दी मुकला दी, बाबूजी जावे अर ना जावे तो ही थाने मैं बेरो देस्यूं, राम शरण होस्यूं जद के थे आ जाइयो। के चंगा बाबा जी। रात रात रह गया अच्छी तरियां, बित्तो ही धन बाबा जी तो फेर दे दियो। अच्छो धन दौलत ले गए, अर आपगे बे तो घरे चाल पड़्या। घरे चाल पड़्या ना अच्छी तरियां बे तो रसे बसे आपगे घरे। अर बो बाप पंडित हो, बिंगे नामदारी आ गई। अन्न की जगह आंगली चाटे, अर धन का हो गया कोयला। अब बो के खावे के पिए। जब बामणी ताटी पाटी लेके फेर सोगी, फेर सोगी ना बामण आयो, आयो जना के पंडित आयो, पंडिताणी, चूल्हे आग न पलिंडे पाणी, क्यों सुती घर की राणी? अब मैं छोरियां ने काढियो, अब तेरे के हो गयो, अब क्यामी सुती है, अब तो खड़ी जा काम कर ले के। के के सुती हूँ के, बे छोरियां आंती होंती जद तो परूसांता चार, अब आवे कोनी एक ही। खावां के, भूखा आंगली चाटां के बां छोरियां ने पूठी ल्या। के गूंगी 20-20 साल हो गया, अब मैं छोरियां कठूं ल्याऊं? अब बन में सिंह वगैरह खा गया है, अर बे छोरियां तो अब लाधे कोनी, अर मैं कठूं ल्याऊं बाने? अर अब आपने तो खड़ी जार काम कर ले के ना। मन्ने ठा कोनी, मेरे भले ही तो हाड पांसली लाधे जकी चीज लिया बांगी। अर मैं तो अब बन आई खड़ी होस्यूं के। ले भाई जाऊं के, गयो भी सागी बन में तो भटक के लाधे। भटकतो भटकतो कोई किंगी हाडकी ल्या दे बा कालजे लगा, होई मेरी बेटी, हाय मेरी बेटी करतो फिरे। सूरज भगवान तो आयो, बूढ़ो सो बण गे। अरे भाई, तू दिन गे लाग्यो पंडित बन में भटकने, तू के ढूंढे, तेरो के गम गयो? के महाराज, मेरो के गम गयो, मैं दो छोरी छोड़ के गयो अठे के, जो बाने ढूंढूं के। 20-20 साल तक छोरी रही के अठे के, खा गया बाने सिंह वगैरह। किंगा सरने छोड़ी ते? के महाराज, मैं तो और तो किंगा सरनो को लियो नी, मैं तो सूरज देवता के सरने ही छोड़ी के। के तने बताऊं तो कोनी आ रे, पण तै मेरो ही नाम ले लियो के। जको तू इयां जा, अठे मेहतरणी नदी है के। अर बी मेहतरणी नदी कने गौ माता आ जेगी, तू जागो जदे। बी गौ माता को पूंछ पकड़ के अर तू पार कर ले नदी के। अर आगे के महाराज की झूंपड़ी है, बी झूंपड़ी में तन्ने तेरी छोरी लाधेगी, बठे उठ जा के। के चंगा भाई, बठूं चाल्यो। तो बी मेहतरणी नदी कने गयो, न गौ माता आगी, पूंछ पकड़ के नदी पार कर गयो। अर आगे गयो तो महाराज तो बैठ्यो माची पर राम राम करे, माला फेरे आपकी, राम राम करे। के महाराज जी, आ भाई के पंडित कुकर आयो, बैठ भाई, चा पानी पी, तेरी सेवा करूं। के महाराज के सेवा करो, थारे कने मेरी दो छोरी है, मैं तो बाने लेण आयो हूँ। के भाई छोरी तो ही अठे जरूरी मेरे कने, ए छोरी दोनों एकली आई, अर मैं तो भाई बाने ब्याह दी, अर अच्छी तरियां राजा के लड़का ने ब्याह दी, वे तो राजा के घरे गई, रानी बन के बैठी है छोरियां तो। के तो महाराज मने बी छोरी कने पुगाओ। के भाई मेरूं तो जाईजे कोनी, अठे के रथ चालियो है के, अर मैं तो ब्याह दी, पूठ मुड़ाई करा दी, समंद मिलाव करा दी और आपके घरे गई। अर इंगे लीक लीक उठ जा तू, अर बठे तू छोरियां लाधजी तेरी। तो चालियो बी लीक लीक चालता चालता बी राजा नगरी में उठ गयो। उठ गयो तो आपगे मोटोड़ी बेटी आले घरे गयो पहला। मोटोड़ी बेटी आले घरे गयो जद कह के भाई, मैं मेरी बेटी हूँ मिलने अठे ही घर में मेरी बेटी बताई है। जणा बांदी आई भाजी भाजी, के भाई कुण हो थे? के ई घर की राणी है, बिंगो बाप हूँ भाई, मैं मेरी बेटी हूँ मिलणो चाहूँ। के जा बिने पूछ आ, के सांसी है के बिकासी? जद कह के गई बा, के तू सांसी है के बिकासी? जणा के ना भाई, मैं तो हूँ तो बिकासी, सांसी तो मैं कोनी। तो के लिया बिने आगे ने, आगे ने लिया जणा आपगे बा गई। गयो जणा के बेटा, मैं तो मिलण आयो हूँ, कुर्सी मूढ़ा ढालूं बाबा, बैठो आओ। के आ गयो बेटा। के चाह पाणी पियो? के चाह पाणी तो बेटा के पियो, एक करे नहास्यूं, अर सूरज देवता की कहाणी केस्यूं, फेर मैं चाह पाणी पीस्यूं। के मन्ने तो बेल कोनी, मेरे तो है काम। अर बा छोटकी कन उठ जाओ, जो बा सुण लेसी, अर मेरे तो काम कोनी उड़े के। ए जाओ, मन्ने तो कोनी टेम। उठ गयो। फेर छोटकी के बारने गयो, तो बांदी आई भाजी भाजी, के आओ भाई आओ, कुण हो थे, के लेण आयो हो? के भाई मेरी बेटी है घर में, मेरी बेटी हूँ मिलण आयो हूँ। जब बांदी गई के भाई थारो बाप है अर थाने मिलण आया है थारूं के। जद के बिने यां पूछ्या के संसारी है के भंडारी? जद यां के भाई मैं तो संसारी हूँ, तो के मां लिया। मां उठ गयो, मां जागे, अर के बेटा मैं तो थाने लेण आयो हूँ, दोनों बहना ने थारूं मिलण आयो हूँ। के कुर्सी मूढ़ा ढालूं बाबा, बैठ, रोटी जीम, चाह पी, अर फेर कोई ले जाण की तो बात फेर करस्यां। के बेटा, पहला ही नी मैं ना रोटी जीमूं, ना मैं चाह पाणी पीऊं, कुर्सी मूढ़ा ना ढाल, नहास्यूं, नहा के अर सूरज भगवान की थाने बात केस्यूं, फेर मैं रोटी पाणी जीमस्यूं के। के चंगा बाबा, मैं नहा ल्यूं, अर थे के बैठ जाओ के, अर मैं नहा के काम कर ल्यूं, थे नहा लियो, फेर मैं कहाणी सुण लेस्यूं। के चंगा। बेटी नहा गई, बा काम कर लागी, बाप ने पाणी घाल दियो, बाप नहा लियो। जद कह बेटा, अब कह तू मने कहाणी कह दे, मैं थाने कहाणी कह दूं, तू सुण ले। के हाँ बाबा कह दे। सत की माता, सत को बाप, सत को पुत्र, भरियो पीर, भरियो सासरो, सूरज देवता तेरो ही आसरो। तो मैं तो बेटा तने कहाणी कह दी, अर अब मने तू बता भी मैं थाने दोनों बहना ने लेण आयो हूँ के, थे चालो के। जद कह बाबा, म्हाने जाए तो सरे कोनी, म्हारे काम है बोलो। थे तो घरे चालो, अर म्हाने टेम होसी जद मिलण आ जीस्यां के। अर घरे कीं ना है, पीसो टके की कमी है, तो थे इयां करो, पीसा ले जाओ के। के हाँ बेटा, घाल दे, भीड़ के मां तो मैं आयो हूँ निकल गे, अर थाने तो बण कढा दी, बण घरे भूख आ गई के। तो बण आपकी पीसा की गंठड़ी बांध दी, पीसा की गंठड़ी बांध दी, जणा ले गए, बाप तो राजी हो गए, चाल्यो। अर आगे सूरज देवता तो कीं बण गए, अर आगे फेर आ गयो माणस आगे, अर बिने कह्यो, के रे भाई, के लेके चाल्यो है? के भाई पीसा है। के ओ इत्ता धन आला घरे बेटी ब्याही के, इत्तो धन अर ओ दियो है के धन के तने के। इत्ती गंठड़ी लेके चाल पड़े, सातवीं कोठड़ी की चाबी दी के तने? के ना भाई, सातवीं कोठड़ी की चाबी तो मने कोन दी। के बिने यां कह दे के राख तेरो धन, मने तो सातवीं कोठड़ी की चाबी दे दे, बा कोन दी, मैं तो ले जाऊं कोन। तो बाप तो पुठो आ गयो, भोलो बामण हो, अर आ गयो पुठो। के बेटा, धन तो केड़ा तैं मने घणो ही दे दियो, पण ओ राख तेरो धन, मैं तने सातवीं कोठड़ी की चाबी मांगूं, बा दे दे, बा ना दे तो मैं तेरो धन ले जाऊं कोनी के। के बाबा, सातवीं कोठड़ी की चाबी मांगे पिछतावेगो, ना मांगे, धन की कमी है तो और ले जा। के ना, मने तो सातवीं कोठड़ी की चाबी दे दे, मैं तो बा ही लेस्यूं। तो बण आपकी सातों ही चाबी झला दी। सातों ही झला दी ने एक खोली, दो खोली, तीन खोली, चार खोली, पांच खोली, छह खोली, सातवीं खोली। लोई राध की नदी बगे, कीड़ा की कुंडे, कीड़ा किलबिलावे, कोई हाल ही कोनी। देख के छिकड़ी गम हो गयो। के भाई, ओ के ढंग है? के तो यमराज तो वो आपको चांस दिखा दियो। के बेटा, ई कोठड़ी में ओ थे के कर राख्यो है के? के बाबा, ओ के बेटियां को धन खावे, अर बाप है नी जको बेटियां सागे इयां करे नी जद के बाने आ मिले के कीड़ा की कुंड के। के बेटा, मैं तो तेरी रात दो रोटी खा ली, अर ले तेरा पीसा टका, मैं तो तेरो कीं कोन लेके जाऊं के। अर ए बेटा तू ही राख, पण बण मेरी कहाणी कोनी सुणी नी, बीं भिखो पड़ेगो के। जो बा आवे नी, जो तू मांगे ज्यूं देई भलो, बिने देई जरूर, तेरी भेन है के। मेरी कहाणी तो बण कोनी सुणी नी, पण तो ही मैं बाप हूँ, जको तू देई के। बेटा, ओ मेरो पाप कुकर उतरसी, मने तो कीड़ा ही कुंड मिलेगी। के घरे जावे नी, इत्ते ताई केंतो जाई के रात में मेरी बेटी की दो रोटी खाई, रात में मेरी बेटी की दो रोटी खाई, दो रोटी खाई, तेरो पाप उतर जी के। के चंगा भाई, वो तो इयां ही करतो करतो घरे उठ गयो। रात बेटी की दो रोटी खाई, रात बेटी की दो रोटी खाई, या कथा पढ़बो करे उठ गयो। भेन गे बा तो भूख आगी, भूख आगी मोटोड़ी गे जना के बेटा भूख मरां के करां, तेरी मौसी कन जाओ जको आपणे रोटी ल्याओ के। टाबरां ने घाल्या, टाबरां ने घाल्या तो टाबर आया, आओ भाई के बैठो, चाह पियो, रोटी खाओ। के मौसी रोटी खाण तो म्हे आया, पण मेरी माँ रोटी मंगाई है के म्हारे कीं कोनी घरे। मेरी माँ के थे जीम्यो और तेरी मौसी कनूं रोटी ले आइयो के। तो वो बाप तो उठ गयो, अर बे तीन माँ बेटो आ घरे, अर बे घाल दिया अर माँ रोटी मंगा ली। बे तो आपके बाने जिमा दिया, जिमा के अच्छी तरह चूर के चूरमो पो के रोटी, बोली सारी रोटी, सब्जी सारो कीं घाल के टिप्पण दे दियो। के ल्यो बेटा ले जाओ, राह गा मां थे छोड़ियो ना, इने सीधा घरे ले जाइयो के चंगा। आगे आपकी नदी बगे रोटी खाईड़ी तिस लाग गई, तिस लाग गई ने बो मेल गे टिप्पण है, अर बे तो पाणी पीण लाग्या, सूरज भगवान तो बण बूड़ियो और वो टिप्पण चक ले गयो। अर ल्यो रोंता कूकता आपकी घरे उठ गया। के बेटा ले आया कोनी, तेरी मौसी घाली कोनी रोटी? के रोटी तो माँ घाली, अर घणी सोणी रोटी घाली। पण एक बूढ़ियो आयो, म्हे तो पाणी पीण लाग गया, अर बूढ़ियो टिप्पण चक ले गयो, म्हारे दियो ही कोनी। के कोई बात नी बेटा, आज काढां, तड़के जाइयो, तड़के आपणे पीसा ल्याइयो। पीसा तो जेब में घल जी, जको बींगो आपां ल्यागे खा ल्यां के। के चंगा भाई। दूसरे दिन के जाओ गया, के आओ भाई टाबरो, आओ बैठो के रोटी जिमो, चाह पियो, थाने रोटी जिमास्यूं बेटा। जना आपकी कह के मौसी आज है नी जकी म्हाने पीसा दे दे के रोटी ना घाली, एक बूढ़ियो चक ले गयो काल म्हारी रोटी, जको म्हे नी पीसा ले छां के। के ले भाई चंगा, आज थाने पीसा देस्यूं। बाने जिमा दिया, अर एक लाठी बींगे मां आपकी पीसा रिप्या रिप्या घाल दिया, बोला सारा, अर बा लाठी बाने दे दी। के ल्यो बेटा लाठी ले जाओ, अर थे के राह में लाठी मेलियो ना, खड़ी छोड़ियो ना के, अर आ घरे ले जाइयो के चंगा। बे चाल पड़्या, तिस लागी बाने तो रोटी खाईड़ी, तिस तो लाग गई। अर आगा आगी नदी, के ले रे पाणी पी ल्यां, तो बण काख में दाब ली लाठी, के आज नीचे कोनी मेलां के। अर पाणी पीण लाग्यो, धोबो भर गए, बो ही बूढ़ियो आयो, वो तो लाठी काढ़ ले गयो। अ ल्यो भाई, बे तो रोंता कूकता फेर उठ गया। के बेटा इयां कुकर है, के थे काल ही खाली आया अर आज ही खाली आ गया। के माँ आज नी लाठी में रिप्या घणा ही घाल्या मौसी। वो काल आलो सागी बूढ़ियो आयो जको बो म्हारा तो पीसा घालेड़ा लाठी खोस ले गयो। के इयां कुकर ले गयो? के म्हे तो पाणी पियार काख मूं काढ़ के ले गयो, लाठी कोनी दी। के ले कोई बात नी बेटा, आज आपां सगला ही चालांगा के। दिखां आज कुकर खोसेगा। जो सगला ही चालांगा, चाल पड़्या। चाल पड़्या जद आपके आगे बोरड़ी आई के माँ भूख मरां के खावां, बोरड़ी आगी बोरिया खा ल्यां। के खा लियो बेटा, बोरिया तो घणा ही पड़्या, खा लियो। खाण लाग्या तो बे बोरिया खारा। के माँ बोरिया तो खारा है, के खावां? के बेटा आज आपणी किस्मत ही माड़ी है, कोई बात नी, आगे चालां। मौसी आला घरे तो कीं लाधेगो। आगे गया जद आपके एक नदी बगे, के माँ पाणी तो पी ल्यां, के करां भूख मरां। जो पाणी पीण लाग्या बो ही खारो, के माँ तो खारो जेर पड़ियो, की पियां के। के चलो भाई आपणी आज किस्मत ही माड़ी, आगे चालां। तो आगे एक गुजरी छा बेचती फिरे, छा पी ल्यो, छा पी ल्यो। के माँ छा तो पी ल्यां, जको कीं काळजो टिक जी, भूख मरां के खावां, आगे पेंडो ही को हुआ नी के। के ले भाई छा घाल दे, के पी ल्यो भाई छा घणी है, घाली तो बा ही खारी जेर। अब के करां माँ, के खावां, छा ही खारी है। के चलो भाई आपणी किस्मत ही माड़ी है। आगे उठ गया भेन के घरे, भेन के घरे उठ गया न के आ भाई भेन आ कुर्सी मूढ़ा ढालूं बैठ, अर कोई बात बता तेरे मन की, आज सगला ही कुकर आया थे। के भाई के आया, भूख मरता आया। अर को खुर्सी इनको मूंडा मांय तो रोटी जिमा दे, म्हे तो भूख मरां, चा पाणी तेरो सो ही आयो कर ल्यां। बा चा करी तो बाई खारी बणगी, लूण मिर्च घल गया बींगे मां तो। फेर आच्छी तरियां सीरो बणावे, खीर बणावे, तो बाई आपके लूण मिर्च बण गया। अब के करूं, आ के हुई, आज तो इंगे तो किस्मत इसी है के। जद कह बहन, तैं सूरज भगवान की कहाणी सुणी कोनी सुणी? के बात है, मैं रसोई बणाऊं जकी का सारी का लूण मिर्च बणण लाग रे है। बाबो आपणे कहाणी केंता, के कहाणी सुणी के? के ना भाई, मैं तो कहाणी तो कोनी सुणी के। के तो क्यांगी न्हा गया, अर फेर तने कहाणी कूं, फेर रसोई बणेगी, मैं तो बणाऊं जकी का लूण मिर्च बणण लाग रे है, के खावेगी तू के। जद बा न्हागे आई बहन, न्हागे आई, जद बा आगे बैठगी, के ले भाई मैं न्हागी गयो, मने कहाणी कह दे। जद बा बहन, छोटी बहन है, बा कहाणी कहण लागी के सत की माता, सत को पिता, सत को पुत्र, भर्यो पीर, भर्यो सासरो, सूरज देवता तेरो ही आसरो। के ले बहन, अब तने मैं कहाणी कह दी, अब मैं रसोई बणाऊं, अब मेरी रसोई सही बणेगी के। तो चा बणाई बाई, सोणी चा बण गई, मने चा पा दी, रोटी बणाई, सीरा पूरी बणाया, सारा सोणा बण गया। सूरज देवता की कहाणी सुण ली, सोणा बण गया। जद आपके बा जीम लींदी, जीम लींदी जना के बाई इब नी जी आवे, के के मेणा मारे, कदी तो आवे ही गो के। घर निकळ्यांगा किसा बनेई है, किसा भाई है के। तो भाई वो तो उठ गयो बापड़ो भूख के मां कठी जागे, तीजे चौथे रह गयो, काम करण लाग गयो। अर बे बहन कने आ गया। बहन कने आ गया तो बठे वो काम करे हो, बी नगरी के मां बांगे राजा कोनी, राजा मर गयो, राजा कोनी। तब बां सभा भेळी करी, भेळी करके हथणी ने बुलाई, हथणी ने माळा दींदी, के ले भाई हथणी, जको राजा टिकी छी बिंगे माळा घाल दे हथणी तू के। तगर ये सारा आ गया, वो एक गरीबियो आयोड़ो है बापड़ो, वो दिहाड़ी मजूरी करे, बीने बुला ल्यो के। तो बां आपकी बीने बुला लींदे, वो ही आगे बैठ गयो, टूटेड़ी सी कुर्सी, पाटेड़ा सा गाबा, अर दिहाड़ी मजूरी करे हो बापड़ो गरीब आदमी आगे बैठ गयो। बैठ गयो, हथणी तो फिरती फिरती जागे बी गरीबिये के माळा घाल दी। घणा ही सोणा राजा रजवाड़ा, मोटा मोटा आपकी नहा धोगे, बर्दियां पेर पेर के, बर्दियां सोणा बैठ्या। बांगे एक गे ई कोनी घाली, बी गरीबिये के जागे माळा घाल दी। माळा घाल दी, जद आपकी हथणी भूलगी रे, हथणी भूलगी, यां करके के तड़के और करां सभा भेळी, तड़के ही करांगा सुहान। ले भाई, आज तो कैंसल कर दियो। गरीबियो तो जागे आपकी दिहाड़ी मजूरी करण लाग गयो। अर दूसरे दिन, दिन उग्यो न फेर सभा भेळी करी, फेर भेळी करी, के बीने बुलाओ गरीबिये ने आज के, लारले पासे बैठा दिया बीने। वो लारे बैठ गयो बापड़ो, हथणी तो फिरती फिरती जागे, अर बी गरीबिये गे माळा घाल दी। के हथणी भूलगी रे, हथणी भूलगी। तड़के तीसरो वचन है हथणी, कोई सोणो देख के राजपूत सो अर बिंगे माळा घाली जको राजा बणास्यां, सोणो लागसी। हथणी ने कह दियो, वो तो भाई फेर उठ गयो, आपको काम करण लाग गयो बापड़ो। अर हथणी ने बैठ गई। तीसरो दिन उग्यो न फेर सभा भेळी करी, भेळी करके सारा भेळा हो के बैठ गया, सोणी कुर्सियां ढाळ ढाळ के, आज बीने ना बुलाओ तो किंगे माळा घाले। जब वो आपके खेत में ही काम करे बापड़ो, बठे तीजे चौथे रेड़ो, बठे कैमी आओ। अर हथणी तो सारे फिर ली घूमती घूमती, बीने को दिस्यो कोनी। रोहियां में चाल पड़ी। सभा लारे ही चाल पड़ी, हथणी किंगे जागी के ठा। जागे अर वो गरीबियो काम करे हो बिंगे ही जागे अर माळा घाल दींदी। के ले भाई, अब तीजे चावल सीजे, चौथे चावल पतीजे, अर अब ओ ही राजा बणसी के। अब इने ही 3 दिन हो गया, आज आपां ने देखतां ने इंगे ही माळा घले, अर इने ही राजगद्दी मिलेगी, इने ही राजा बणाओ। तो आगे बीने आपकी के ले भाई, नहा ले धो ले, पोशाक पहर ले सोणी, अर गद्दी पर बैठ जा तू, अर तू भाई राजा बण गयो। के भाई मैं तो कीं जाणूं ही कोनी, अर मेरी तो राजधानी धन गा बण गया कोयला, राजधानी गई खुस, अब मेरे कन तो कीं कोनी। अर कहे मैं तो जाणूं ही कोनी कीं, तन्ने म्हे बतास्यां, अर तू गद्दी पर बैठ जा। के भाई गद्दी पर मैं जद बैठूंगा, के मैं मेरा टाबरां ल्याऊं पहलां, अर फेर मैं गद्दी पर बैठस्यूं के। तो बिंगे बे टाबर याद आया, बी दिहाड़ी करते करते गया जना भेन बा छोटकी नहा धो के कपड़ा सुखाण गई ऊपर, के भाई जीजो आण लाग रह्या है। के भाई के मेणा मारे, घरूं निकळ्यांगा किसा घरवास है, कदी तो आवे ही गो। भूख में निकळ गयो, कठी कार मजूरी करके आईसी कदी तो। के भाई मेणो कोनी मारूं, साची आवे के, मैं तने मेणा कोनी मारूं के, खंबे आवे के। आयो, इतने आ गयो, के देखे आ गया। के मैं तने कह्यो नी भाई जीजो आण लाग रे, मैं मेणो कोनी मारूं। के ले भाई सूरज देवता की कहाणी सुणी जो मेरो दिन सुंग हो गयो तो मेरो आदमी आ गयो घरे के। के भाई अब तने मैं लेण आयो हूँ, थे चालो घरे, जो आपां के घरे चालस्यां, अर आपां ने बो ही राजधानी मिल गई, आपणे धन का कोयला होया, अब धन आपणो सफल हो गयो, अर मने और ही राजगद्दी मिल गई। के तो बो मेरो बेटो कर लेसी राजगद्दी, अर आ मैं राजगद्दी ले ल्यूं, ओ राज मैं कर ल्यूं के। तो मैं थाने लेण आयो हूँ, घरे चालो के। के चालो भाई, थे तो थारा टाबरां लेके चालो, चढ़ा ल्यो के था रथ पर, अर मैं तो मेरे आई बीं राह जीसूं के। के ले तू आ जाई के। तो बो तो आपका टाबरां ले गयो, उठ गयो, अर बा सागी राह चाली। सागी राह चाली, जको बा गुजरी तो आई, के भाई कोई छा पी ल्यो, छा पी ल्यो। के हाँ भाई पी लेस्यां के। के काल तो भाई किटा कुण आई, जको मेरे तो के छा सारी खारी होगी, के बिना छा पाण लागी, छा खारी होगी। के भाई कुण तो कुण आई, मैं ही आई के, जो मेरो काल दिन पुठो, आज मेरो दिन सुंग हो गयो के, आज तेरी छा मीठी है, का दे मीठी लागे मने, मैं पी लेस्यूं के। बण पी लींदी। के भाई या के कारण होयो? के भाई मेरी सूरज देवता की कहाणी सुणेड़ी कोनी। अब मैं सूरज देवता की कहाणी सुणी जद के मेरो दिन सिद्ध हो गयो, जद तेरी छा मीठी होगी। आगे चाली, बोरड़ी आगी। के भाई बोरिया खा लियो, बोरिया खा लियो, काल तो केड़ा कुण आई जो खारा जेर बणागी बोरिया, जो कणी खाया ही कोनी। के भाई कुण तो कुण आई, मैं ही आई, मेरो दिन पुठो के, अर आज मेरो दिन सुंग हो गयो और मैं ही खा के गई तेरा बोरिया के खारा हा के। के ले आज खा ल्यूं के, आज तो भाई मीठा है के। बठूं चाली, आगे नदी आगी, के भाई पाणी पी ले तिसी है तो के। जब बा पाणी पीण लागी ने, के काल तो के ठा कुण आई जो मेरी नदी को पाणी सारो ही खारो हो गयो के। जको के इसी आई कोई जो खारो हो गयो। के ना भाई, आज काल मैं ही आई और आज ही मैं आई हूँ। पण मेरो दिन पुठो, तेरी नदी को पाणी खारो हो गयो, मैं तिस मरता गया, आज मेरो दिन सुंगो हो गयो, जद के मैं आज पाणी मीठो हो गयो तेरो, अब मैं मेरे घरे जाऊं। तो बा घरे आगी, घरे आगी, चाल गई, जन आगे अर आपके बेटे को मांड दियो ब्याह, ब्याह मंड गयो। तो बा जावे आपके बरीबानो खरीदण ने, खरीदण ने जावे तो जेली बैठ्या, बे कहे, भाई तू म्हारी कहाणी सुण ले, सूरज देवता की हंकारा दे दे, तो मैं ही म्हारी जेल टूट जे, कैद छूट जे, तो मैं ही घरे उठ जावां म्हारे, तो म्हारो ही लारो छूट जे के। के भाई मने तो टेम कोनी, मैं तो मेरे बेटे को ब्याह है, बरीबानो खरीदण जाऊं, अर बेली कोनी, बैठा रो, रोटी खाओ, मजा करो के। उठ गई, घरे गई तो बेटो विश्रामीज गयो। अब के करूं, कहाणी सुणिया हूं, आज तो क्या न सूरज देवता की कहाणी कहे, अर बेटो तो समाई गयो। पुठी फेर गई बीं खातर कोई काठ कबाड़ ल्याण ने, बीं दाग खातर सामान ल्याण जाण भाई। कहे बुढ़ली, काल तो कोन सुणी, आज म्हारी कहाणी सुण ले तू, तो म्हारी कैद हूं, जेल हूं लारो छूट जे म्हारो कहे, तो कहे तू सूरज देवता की कहाणी सुण ले, तो मैं तने सुणा द्यां। के सुण ल्यूं भाई, काल कोन सुणी, बेटा को ब्याह और बेटो विश्रामीज गयो। अर आज भाई बेली हूं, बा लकड़ी ले जाणी है बीं खातर, अर कह के द्यो कह। जना बे कह भी सत की माता, सत को पिता, सत को पुत्र, भरियो पीर, भरियो सासरो, सूरज देवता तेरो ही आसरो। तो बणी कह दियो कि सत की माता, सत को पुत्र, सत की पिता, अर सत की पिता, सत को माता, सत को पुत्र, अर भरियो पीर, भरियो सासरो, ए सूरज देवता तेरो ही आसरो। तो कह कैदियां कैद छूट गई, जेलियां जेल निकल गई, बापड़ा निकल गया। तो मरेड़ो बेटो सरजीवण हो गयो, निकलड़ा घरे आ गया, धन का कोयला होयड़ा, वो धन आपको पुठो आ गयो। तो कुंवारा का ब्याह हो गया, अर ब्याहड़ा का घरवास हो गया। तो अच्छी तरह सूरज की कहाणी सुण के वा आई ना घरे आई जना आपकी बेटो तो सरजीवण होड़ो बैठ्यो, सरजीवण होड़ो बैठ्यो। तो बे जेली आया, जका बे से कह के भी सूरज देवता की कहाणी सुणो तो सारो ही काम आपणो सफल होवे के। तो आच्छी तरियां भाई रस्या अर बस्या, सूरज देवता की कहाणी सुणी, बाने सूरज देवता टूठ्यो, बिंगो बेटो सब सरजीवण हो गयो, ब्याह हो गयो, आच्छी तरियां बा राजगद्दी आपकी संभाल ली। तो भाई आ सूरज की कहाणी है, दीतवार को व्रत राखो न सुण ले करो बेटा। अर मेरी कथा थाने कहाणी आच्छी लागे तो मेरो वीडियो लाइक करो, मेरो वीडियो आगे बढ़ाओ, अर सुण गे थे भी आगे कही करो, सुणे करो। राम।